Assalamu alaikum दोस्तों खैर मकदम बी तुहद अक लट यथ यूट्यूब चैनल मज यथ जन नाव शेख फार्म सोपोर कश्मीर दोस्तों वारियाहो बायो कमेंट करमित वनियो हज शीप फार्मिंग रिलेटेड यम स्कीम तम वातनयो हज अस तान डिटेलड वीडियो सान दोस्तों शीप फार्मिंग जम्मू कश्मीर मज अत स्कीम यम प्रथ वरी डिपार्टमेंट थ्रू कड़न फिलहाल वन बह तुम नॉर्मल स्कीम यथ वनान ISDS स्कीम इंटीग्रेटेड शीप डेवलपमेंट स्कीम अत स्कीम ज किस्म यम तुम एप्लाई हेक्यो कर दोनवे शीप हस्बेंड्री डिपार्टमेंटस पे युस तुम पन इलाकुक शीप हस्बेंड्री डिपार्टमेंट आस अत ऑनलाइन कह पोर्टल ऑनलाइन हेक्यो न तुम यह एप्लाई कर कहें बे मखसूस डेट आसान सह डेट वन बह तुम वीडियो किस लास्ट हिस्सस मज सह कर हेक्यो तुम एप्लाई कर गोडनिक कस्म अत तुम हेक्यो एप्लाई कर 10 ईवन खतर यथ मज तुम फ्री ऑफ कॉस्ट 10 ईव तरन 10 ईव तरन पत तुम कह त्योर वापस अमन करन योतान न 2 वरी गसन 2 वहर यानी 3मिस वरियस मज तुम 2 कर वापस करने डिपार्टमेंटस ताकि तम बढ़ावन पन प्रोसेस बाकिन लूकन तानत यह गो अख तरीक दोयम युस अमुक कस्म सह 20 ईवन हुंद यथ मज तुम पन्ने 20 गब हेक्यो अनित ते गसन आसन मिल्क टुथ तम पतन यी फार्म एप्लाई कर यह इंस्पेक्शन टीम तम करन इंस्पेक्शन तहन गबन तम वुचन छा स्कीम खतर एप्लाई करनस लायक कि न तम पतन कर तुह 1 लाख रुपये अगर सिलेक्ट गो तुहद यूनिट तो तर तुह 1 लाख रुपये सब्सिडी तथ यूनिटस यह ISDS शॉर्ट तरीक अमुक एप्लाई करनस तो डेट आसान अप्रैलस तान हेक्यो तुम यह एप्लाई कर मार्च पे प्रथ वरी 2024 हेक्यो न तुम एप्लाई कर कहें क्या डेट गुमुत वह हेक्यो तुम 2025 किस यूनिटस खतर एप्लाई कर बे अत मज ब्याक स्कीम युस हसा शेयरिंग मशीन हुंद ISDS तो तुम हेक्यो शेयरिंग मशीन खतर ते एप्लाई कर उम्मीद कर तुम आसो यह वीडियो पसंद आमुत बे सन कथ समझ आमुत शुक्रिया वीडियो वुचन खतर।